अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैत्वानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सबक नंबर 2। अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ नून अलिफ ता अलिफ या अलिफ सा अलिफ शीन अलिफ सीन अलिफ फा अलिफ क़ाफ अलिफ जीम अलिफ खा अलिफ हा अलिफ आइन अलिफ गईन अलिफ स्वाद अलिफ दाद अलिफ ता अलिफ ज़ा अलिफ मीम अलिफ हा अलिफ काफ अलिफ लाम बा काफ बा काफ ता काफ सा काफ फा त्वा बा सीन लाम शीन लाम स्वाद लाम दाद लाम फा लाम क़ाफ लाम आइन लाम गईन लाम काफ लाम काफ नून त्वा नून ज़ा नून जीम दाल खा दाल हा दाल आइन दाल गईन दाल खा दाल खा सा हा रा बा रा या रा त्वा रा ज़ा रा बा मीम नून मीम ता मीम या मीम सा मीम शीन मीम लाम जीम आइन
जीम हा जीम बा जीम बा आइन या गईन नून स्वाद फा स्वाद कॉफ दौद बा सी या सीन ता सीन फा कॉफ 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 शीन कॉफ सीन कॉफ आइन कॉफ हा कॉफ लाम काफ फा काफ कॉफ काफ काफ वाव हा वाव मीम वाव बा या नून या ता या वाव हमजा या हमजा बा ता नून ता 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 या ता आइन त्वा फा ज़ा बा लाम बा बा हा मीम बा आइन दाल आइन बा दाल हा मीम दाल हा लाम काफ या हा बा खो तो फा सा मीम नून हा सीन नून फा हमजा ता सीन खो त्वा खो लाम कॉफ फा लाम कॉफ आइन लाम कॉफ नून
صاد را قاف تا لام یا لام جیم تا جیم دال طا با عین با لام غین نون فا نون فا سین جیم نون تا سین همزة لام قاف سين طا صاد فا تا شين ميم سين خا شين يا غين يا را غين با را ميم طا را عين شين را عين سين را ضا لام لام شين كاف